बालिर्लटांगण वंदेन चारण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भवेव वाहिन म्हणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव करेण वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जनकनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त अनंता तुलात कसेरे स्तवावे अनंता तुलात कसेरे नमावे अनंत मुखांचा शेष गाता नमस्कार साष्टांग श्री साई माता।